नाम कहल चल बार लोग के देखी खेसारी लाल के एगो गाना आइल बा जेकर नाम बा बाबू के बाबू। गजब मतलब अलगे नाम बा कुछ। आई गानवा में जौन लौकत रही एक्ट्रेस हीरोइन इनकर नाम हटे निशा पांडे। खेसारी लाल के गानवा ये 7 घंटे पहले रिलीज भइला 2 मिलियन के करीब व्यूज होखेला बा। 1,24,000 लाइक हो गइल बाटे। आई जौन गानवा बाटे टी सीरीज हमार भोजपुरी चैनल पर रिलीज भइल बा। गानवा थोड़ा बढ़िया लगा था, सुनी रहो सबे, सुनिए भर भर के खेसारी लाल के बाबू भइल बा। गजब गाना बाटे, हंसियो आवता। रउरा सबके कैसन लागल कमेंट में जरूर बताई। तो चलिए बढ़ल जाओ दूसर खबर के तरफ। एगो नीलकमल सिंह के आकांक्षा पुरी के सुर में गाना सीखिए पाधानी साहब के साथ एआई पावर्ड पर्सनल म्यूजिक जो खूब फेमस भइली। अब फिर नीलकमल सिंह के जरा गाना पहले बड़ी देखिए बड़ा बढ़िया डांस करत रही। ई गानवा काफ़ी अच्छा लगा था। तो रउआ सबके थोड़ा सा झलक दिखाओ, तो ज़्यादा ना देखे में तो कॉपीराइट के इशू आ जाई। बाकी रउआ लोग के पूरा गाना सुने के बाद सारेगामा हम भोजपुरी के चैनल पर जाई और जाकर रउआ ये देखी पूरा वीडियो। जो गाना लिखे के तो लिखले बड़े आशुतोष तिवारी जी गाना के। जमाना चले आगे पीछे थाना चले इशारा तबे सारा समियाना चले की गन लाइसेंस ही बाटे जनता के सरकार के बाटे एजेंसी देही पर लाइसेंस ही बाटे। हाँ तो भैया अगर यूट्यूब पर ट्रेंडिंग म्यूजिक के बात कल जाओ तो 2 गाना खेसारी लाल यादव के चलता। हाँक दही बेना नंबर 1 ट्रेंडिंग म्यूजिक पर चलता। 6 दिन पहले अपलोड भई रहे, 3 मिलियन व्यू आ गइल बा। और दूसरा नंबर ट्रेंडिंग पर खेसारी लाल के गाना चलता अब तू सतावल छोड़ दो। ये 9 दिन अपलोड पहले भई रहे, एहू पर 3 मिलियन व्यू आइल बा। और फिर 3 नंबर पे चला था लड़की दीवानी सनी लियोन के, लड़की दीवानी सनी लियोन अनिल कमल सिंह के गाना, जो कि 30 मिलियन व्यू हो गइल बा। 3 करोड़ 2 हफ्ता पहले रिलीज भई रहे। एगो भोजपुरी गाना नील कमल सिंह के बाटे डांसर पिया, 4 दिन पहले अपलोड भई रहे, 7 मिलियन व्यू पा गइल बा। तो 2 गाना खेसारी लाल के, 2 गाना नील कमल सिंह के। अभी पवन सिंह के कोनो गाना नहीं खे ट्रेंडिंग में ऊपर फिलहाल में। तो चलिए आज खातिर थे ना, फिर हम मिलम रउआ से कल फिर नए वीडियो में। तो भैया अगर एक बात साफ साफ कहल जाओ कि आवे वाला जो स्टार बा वो नीलकमल सिंह ही बाड़े, इनमें कोई दू मत ना हुई, कोई दूसरा राय ना हुई। हमारा अपन विचार ही बा, रउआ सबके का विचार बा जरूर कमेंट में बताई। कैसे कि देखो तनी बड़ा बड़ा बॉलीवुड स्टार जो भी गाना निकालत रहे, वीडियो बनावत रहे, गाना इनका ट्रेंडिंग में बड़ा जबरदस्त चला था, धांसू धांसू गाना बनावत रहे। या आज खातिर तने हम मिलम फिर कल रउआ से नया वीडियो में, नया अपडेट, नया खबर के साथ। तब तक अपन ख्याल रखब। प्रणाम, नमस्कार।